2 साल बाद जात हन संगवारी हो प्रियांशी के घर। जगह कौन सा हरे? कवर्धा। तो संगवारी हो, ये मन देख के ना पहचान डालिस, सब मैं अंदर में बैठे रहे हो। और ओला भेजे हो मिठाई ले बर ना, त फोटो खिंचाए बर आए। रुक ना, खड़ा होता। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए एकर मन के घर। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। ना, डाकू कस दिखत हस। खुश रहो, खुश रहो। तो संगवारी हो, चलो अब हमन जात हन कहाँ? प्रयागराज। कहाँ जात हन? प्रयागराज। नहाय ल मिलही नहीं, तरिया में जगह होही नहीं। हमर मन के फर्स्ट टाइम हे, पूरा रात हमर गाड़ी चले हे। चेकोस्लोवाकिया। चेकोस्लोवाकिया। बोलो, चलो बोलो। चेकोस्लोवाकिया। स्लोवाकिया नहीं गा, सोलो। अरे वो ऐसे खतरनाक घाटी मैं अपन लाइफ में कभी जिंदगी में नहीं देखे रहे हूँ, इतना खतरनाक है। तो संगवारी हो, अब हमन मात्र 60 किलोमीटर पहली हन प्रयागराज के। अउ का बोलथे, इतना ज्यादा अब हाईवे में गाड़ियों की लाइन लगना शुरू हो गए है। नारियल तो लाहो का नहीं लाहो? तो लेथो का? तो ये हरे संगम, वही तरफ से गंगा मैया आथे और ये तरफ से यमुना मैया। तो गंगा यमुना के संगम है यहाँ पे, यहीं पे हमन नहाबो संगवारी हो संगम। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठो नया वाला ब्लॉग में। तो संगवारी हो, हमर शादी हो गए, एकदम अच्छा से निपट गए, खत्म हो गए। अब कल गे रहेन हमन चौथा वाला ब्लॉग में, तो आप मन देखे डरे हो। अब ओकर बाद जात हन, एकदम अचानक से हमन गांव से वापस आ हन। तड़फड़ छत्तीसगढ़ के जहाँ तैसने वाला हरे यहाँ। और देख सकते हो आप मन, मैं सो के उठे हूँ, मतलब दोपहर में खाना वाना खा के नहा धो के सोए होते ना, उठे हूँ। कैसे देखा हूँ? हाँ, 5X में बनाया था, चल, कोई बात नहीं। 5X नहीं बना। हाँ, तो आ जाओ। त मैं ह ना संगवारी हो, सोए उठो, मुंह में पानी वानी भी नहीं मारे हो, कपड़ा मन ला समेटे हो, और तो एकदम स्पीड से हमन आए हन रायपुर। रायपुर आए के बाद हमन जाथन कहाँ? कवर्धा। कवर्धा कहाँ जाथन आप मन ला तो पता है, प्रियांशी घर जाथन हमन ह। ओकर बाद वहाँ से जाबो हमन ह। वहाँ से जाबो हमन ह, कहाँ जाबो? प्रयागराज। प्रयागराज जाबो संगवारी हो। महाकुंभ में नहाए बर जाथन संगवारी हो। बोले तो शुरुआत होइस नहीं, स्टार्टिंग 5 फरवरी से हमर प्लान बनत बनत आइसे तेन ह आज जाके पूरा क्लियर होए। वो भी मैं शादी के नाम से घुचत, घुचत, घुचत। आओ। घर के ही शादी हो गई, ओकर वजह से ना हमर, हाँ, मतलब सबसे पहले 12 तारीख के डेट में, मतलब 11 तारीख के डेट में पूरा फिक्स हो गई रही थी भाई। ओकर बाद वो कैंसिल होइस शादी के नाम से, चुनाव के नाम से, है नी? वोटिंग वगैरह नहीं डाला रहे। ओकर बाद फिर अब लेत दे के शादी खत्म होइसे, कल चौथिया गे रहेन, अउ आज घर से वापस आए रायपुर, एकदम हड़बड़ हड़बड़ आए संगवारी, अचानक से फिर ना प्लान बनिसे। अब अभी हमन जात हन प्रियांशी के यहाँ कवर्धा, फिर वहाँ से निकलबो सीधा प्रयागराज के लिए रात में, रात भर सफर करबो। तो आप मन ह कंटिन्यू वीडियो में बने रहो, अउ आप मन ल वहाँ चल के आप मन ल मिलवाथन प्रियांशी से भी। प्रियांशी बेचारी सब तैयारी करके रखी। ओला फोन लगा दे रहा, प्लान बन गया ना पूरा, तो तीन सब लगा के रख बहन, काबर के एती बर ले अगर मैं करूँ, तब तोर घर पहुँचत ना रात को 10 बजे, तो काला, का कर सकूँ करके, तो पूरा कंप्लीट तैयारी करके रखे बेचारी ह। खाना वाना बना के रख दे रहे हो, कहाँ थे? खाना वाना ले जाए बर कुछ कुछ बनाते हो। खाना वाना खा के निकलबो। हमन सुबह खाए हन, भूख लग गई संगवारी हो, तो हमन एदे रास्ता में फल वल ले हन, चना बूट, अंगूर, अउ वही खावत जावत हन। अउ 4 बज गए हमन ला रायपुर से निकलत, अउ पता नहीं के बजे पहुंचबो, 6, 6:30 बज गए। 2 साल बाद जात हन संगवारी हो प्रियांशी के घर, है नी? हाँ। हाँ, लगभग 2 साल हो गए, काबर कि तो नोनी बाबू मन जन्म लिस, पैदा होइस तेकर बाद से हमन गेच नहीं, देखे बर गए हैं, ओकर बाद गेच नहीं। आज जावन। अब आज दिन हरे मंगलवार। 25 फरवरी, है ना, मंगलवार। तो चलो वीडियो में बने रहो संगवारी हो, मिलथन वहाँ पहुँचे के बाद। तो संगवारी हो, हमन ह पहुँच चुके हन कवर्धा, देख सकते हो आप मन ह। अउ ओला भेज दे हूँ, उतना दूर से आगे, लेकिन लाए कुछ नहीं रहे, तब भेजे ओला दुकान, मिठाई वगैरह ला देबे इसे करके, तो गे हवय। और हमन लोकेशन के थ्रू पहुँचे हन, काबर कि ओकर घर में हमन एक भी बार नहीं आन, पहली बार आथन नया घर में, ओकर वजह से लोकेशन भेजे मंगे हवन। और साइड ये मिठाई ले बर बने रहो संगवारी हो वीडियो में। बस 5 मिनट अउ हे, ओकर बाद आप मन ला वहाँ मिलथन प्रियांशी करा जाके। तो संगवारी हो, हमन ह पहुँचेन कवर्धा, त ये बाबू हमन ला, मतलब ओला देख के पहचानिस। देखथस ना बेटा वीडियो? का नाम है बता? आयुष। आयुष। अउ ये जगह कौन सा हरे? कवर्धा। तो संगवारी हो, ये मन देख के ना पहचान डालिस, सब उन्हीं अंदर में बैठे रहे हो। अउ ओला भेजे हो मिठाई ले बर ना, त फोटो खिंचाए बर आए। रुक ना, खड़ा होत हूँ मैं। बाजू में हम लेके आ गए मिठाई ला, यहाँ पे, यहाँ एकर फैन मन मिल गए, देख सकते हो। तो कोई फोटो वोटो खिंचात हे, मैं मिठाई लेके आ गए हूँ, तो लेके जाए बर। लेवा गे, लेवा गे। लेवा गे मिठाई? मिठाई लेवा गे, फोटो भी लेवा गे। तोर फैन मिल गे रहिसे? मोर फैन मिल गे रहिसे, बेचारा लइका देखिसे। चल। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए एकर मन के घर। पकड़ो, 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 पकड़ो। हाय राम। कहाँ गए सोननी? दादा। संगवारी हो, देख सकते हो। अभी नहाया नहीं होगा। ना, डाकू कस दिखत हस। खुश रहो, खुश रहो। कैथी? दादा, स्वीटी भूंकत हे हमन ला। त चलो संगवारी हो, नहा धो के फ्रेश होके मिलथन संगवारी हो। एकदम पसीना पसीना लग गे, गर्मी गर्मी ना बेटा, है ना? हाँ, कति। हमन खाना खाए बर बैठत हन, देख तो अब कैसे दिखत हन, भूत प्रेत टाइप के। अभी तैयार नहीं हुए। तैयार नहीं हुए। हमन अभी खात हन, एमन खा डरे हे, है ना? अउ कैथी तको खा डरे ना वो। अब अभी हमन निकलबो खाना वाना खा के संगवारी हो थोड़ा देर में। अउ कुछ बोलना चाहत हस? नहीं, अभी खाना खाना चाहते हैं। सुबह से खाए, अभी नहीं खाए, भूख लगा जोर से। संगवारी हो, फाइनली हमन रेडी हो गए ना, निकलत हन ना, वो यहाँ कैथी अउ केल्विन मन कई रोवत हे। तो संगवारी हो, चलो अब हमन जात हन कहाँ? प्रयागराज। कहाँ जात हन? प्रयागराज। नहाय ल मिलही नहीं, तरिया में जगह होही नहीं। है ना नहीं? मिलही जगह? बिल्कुल, बिल्कुल। हाँ, गिरा दी ताला ला। पैर में तो नहीं लगिस बेटा? नहीं, पैर में नहीं लगिस, नहीं लगिस। तो चलो संगवारी हो, अब काफी रात हो गई। के बज गे बताऊं? 9 बजने वाला है। हमन रात में निकलत हन, रातों रात। अउ अभी जाबो। हाँ, चल, चल, चल। हाँ, चल, चल। तो संगवारी हो, मोर कार ला हमन यहाँ पे छोड़त हन, ये देख सकथो। अउ ये दीदी मन के घर के बाहर में छोड़े हन। एक झन दीदी मन अउ जावत, दीदी भैया मन, ये देखो। अच्छा। गाड़ी ला हमन यहाँ रखे हन भाई मन के घर करा। अउ एमन निकलत हे, तहान अब हमन निकलथन। चलो। ये देखो संगवारी हो, एमन निकलत हे। हमर गाड़ी ला इही में रखे हन ना। तो संगवारी हो, हमन निकलत हन जाए बर। जाए बर निकलत हन। चलो, चलथन। नहीं आए काम। आई कैथी आया? तो पता नहीं हमर छत्तीसगढ़ वाले मन ला, हमन ला कब तक के एंट्री मिलही प्रयागराज में, अउ कब तक के हमन नहाबो। आज महाशिवरात्रि के आखिरी स्नान करबो कि कहाँ संगवारी हो, लेकिन पता नहीं इसे इतना। संगवारी देसने बनाथे, कटत होगा? नहीं। नहीं कटत। पैर वैर लगही तेकर ले। बनाथे। ऐसे घर है। तोला दिखाना है जैसे। चल बोल कुछ। कहाँ जावत हस बता। वो भी बता दे एक बार। कहाँ जावत हस संगवारी बता ना। मैं जात हूँ प्रयागराज। हाँ, तो रख देना, जाना, इसलिए रख दे। प्रयागराज जाथन संगवारी हो, हमन ह निकलत हन जाए बर। अउ देख सकथो आप मन ह, अतना झन बैठे ना मन ह। ए देखा, नींद पड़ गे रिस। ए कैथी, सो गे रिस का तें ह? देख, गिरे मत फिर। अयो, इधर कहाँ रखता है बाबा? सामान हो पाछू जाएगी। ओ दे, मतलब देखे लगथे में। ओमा ओतना का नहीं बे। पीछे देखे लगथे। तो संगवारी हो, अभी हमन रुके हन शहडोल के आसपास में, अउ यहाँ पे एक ठोक अब प्रियांशी ब्लॉगिंग चलत संगवारी हो, देख सकते हो आज। तो संगवारी हो, यहाँ पे ना एक सेवा वाले मन टेंट लगाए हुए हैं, जहाँ पे चाय पानी, मतलब प्रयागराज जाए वाले मन बर ना, चाय पानी, पोहा, ये सब चीज के ना फ्री व्यवस्था, निशुल्क सेवा करत बेचारा मन ह। भाई मन बहुत अच्छा काम करत हे। ये देख सकते हो। जय श्री राम, हर हर महादेव। संगवारी हो, यहाँ बैठथन अभी फिलहाल हमन, अउ देखथन कुछ व्यवस्था होही खाए पिए के। तो ये देखो, ये दे भाई ल पोहा तको मिल गे संगवारी हो। कैसे हे गा? एक नंबर। है ना? भाई मन मस्त सेवा करत हे। जय श्री राम। जय श्री राम भाई। पोहा मिले हमन ला, देख सकत हो। ये दे, कैसे? मस्त है ना? एक नंबर। कहाँ है गीता, नहीं खात का? मैं चाय लेके आ रहा हूँ। चाय बस पीबे? खा ले दीदी। बरोबर। संगवारी हो, मस्त पोहा खात हन गरम गरम। ओकर बाद यहाँ से निकलबो सीधा सरसर सरसर। तो संगवारी हो, सुबह हो गए, सुबह के बज गए 7, देख सकते हो। और अभी सब झन अभी ऊँघावत ऊँघावत आवत हे। अब बेचारा ड्राइवर बस चलावत हे, अभी बस जागत, बाकी सब झन सोए सोए आवत हे। मैं जागत हों गा। और सामने गुड मॉर्निंग। संगवारी हो, गुड मॉर्निंग। अभी सुबह सुबह देखो कितना सुंदर नजारा है, मस्त है, एक नंबर। बांध हरे संगवारी हो। बांध एक नंबर, देखो कितना सुंदर है, वाह, है ना? और सामने बहुत सुंदर लगा ना। हमर मन के फर्स्ट टाइम है, पूरा रात हमर गाड़ी चले है। और ना संगवारी हो, आप मन ला एकदम जबरदस्त वाला नजारा दिखात हूँ मैं। देखो सामने कितना मस्त पहाड़ है, ये देखो संगवारी हो, एकदम रोड के बीचों बीच शिवलिंग कस दिखत है, है नी? ले रहा तो थोड़ा सामने करके ले ना। ये दे तो ले होगा, अब कैसे? कहाँ तो गा? ये दे संगवारी हो, ये दे भाई सुतत हे, का करबे, बेचारा थक गे रात भर। अब ये दे, ये मन ऊँघावत हे। चलो संगवारी हो, प्रयागराज पहुँच के अब नहीं का, अउ बनाबो जी। अब मैं थक गया हूँ गाड़ी चला चला के, मोला नींद आ गई, तो अब ड्राइवर चेंज हो गया। एक्चुअली ड्राइवर चेंज हो गए है। अब ड्राइवर गुटखा खाऊ ड्राइवर लाए हम। मुंह से आवाज नहीं निकले वाला, कुछ भी बोल दो। वो दे, अन्नी का हाथ है, दे। बोल तो अन्नी। अन्नी। चेकोस्लोवाकिया। बोल तो। तोर गुटखा नहीं फेंका देता हूँ, बोल बे। बोल ना। वाह, तू के बोलबे त का मतलब? ले बोला। का? का बोलना है, बोलना था। बताबे तब तू। वाह, तो आ गया और खुदे बोले नहीं। आइडिया बोलो। चेकोस्लोवाकिया। चेकोस्लोवाकिया। बोलो, चलो बोलो। चेकोस्लोवाकिया। स्लोवाकिया नहीं गा, सोलो। गाड़ी स्लोवाकिया का आती है। तो संगवारी हो, हमन ना ज्यादा नहीं बचे हैं, मतलब 150 किलोमीटर बचे हैं। हैं? कैसे कैसे चलाते बताबे दादा। काला? हाँ, लेना। तो संगवारी हो, मैं सूत रहा हूँ अब। अब एकर ब्रेक कौन में लेते हैं? एकर ब्रेक है। वही दे, लेफ्ट बीच में है भाई दोनों के। बीच में? हाँ। ब्रेक नहीं मारे लाई तो क्लच ला दबा दे रहे। तो मैं तो इतना मार तो ब्रेक के जगह में। ठीक है ना, रुक, गाड़ी रुकना चाहिए कहीं दबा। ठीक है, और नहीं तो गेट ला खोल के ऐसे गोड़ में रोक लेना। लड़की मन का ब्रेक मार दे। गेट ला खोल के ना। हाँ। वो मत घसराहट मत कर। हाँ। संगवारी हो, ऐसे खतरनाक घाटी में अपन लाइफ में कभी जिंदगी में नहीं देखे रहे हूँ। इतना खतरनाक है कि मैं आप का बताऊं आप मन ला, एकदम नागिन डांस से भी खतरनाक है। और इतना हाइट है ना, इतना ऊपर है कि पूछो मत संगवारी हो। हमर केशकाल घाटी से भी और चिल्फी घाटी से भी खतरनाक घाटी है। ड्राइवर के परीक्षा के समय आ गए। हाँ, अभी ड्राइवर के परीक्षा के समय आ गए है। रुकने का, मैं बीन बजावत जाहूँ। हाँ। अब एती बर हमन जाबो वीडियो बनाए बर अभी ऊपर डहार, है नी संगवारी? हाँ। काम अच्छा ना? त संगवारी हो, मोला कहात रहिसे, हैं, बरस नहीं करे, समोसा खात की अपन देख लो, नहाए ना धोए, बरस खुद नहीं करे, और फाउंडेशन लगावत हो, हाँ दी। देख लो। ए दे ल तो लगाई संगवारी हो, ए दे ला, ए दे, ए दे। ये देख लो। लैक्मे के। ना, ना, धोना। लाइक मी कहा था। चलो ना यार, तुम्हारा करा लेट करत हो। पूरा दिन यही निकल जी लगा था। काला, काला डाली। ये मेरा स्टाइल है रे बाबा। मोर पूरा ना डार्क सर्कल अब दिखत हे। मतलब ये मन गड्ढा गड्ढा। इसी को छुपाने के लिए मैं इसको लगा रही हूँ। तो संगवारी हो, अभी हमन रुके हन सिरमौर में, अउ यहाँ पे खात हन मस्त मावा डब्बा कुल्फी। संगम में नहाना है ना? है कि ऐसे ही नहाना है? तो संगवारी हो, अब हमन मात्र 60 किलोमीटर पहिली हन प्रयागराज के। अउ का बोलथे, इतना ज्यादा अब हाईवे में गाड़ियों के लाइन लगना शुरू हो गए है, भीड़ भाड़ देख सकते हो। हमन हा बहुत ज्यादा भटक भटक के आए हैं एती ओती ले रास्ता, है ना जी? शॉर्टकट के चक्कर में हमन पता नहीं कहाँ कहाँ भटक गए ना, आखिरकार ले दे के हमन ला हाईवे में ही आए लगिस, वही रोड में। पूरा दिमाग खराब हो गए, पूरा आधा दिन निकल गए संगवारी हो, 2 बज गए हैं। अब देखथन हमन ला कतना आगे जाके, कतना पहिली रोकही, कितना दूर चले ल पड़ही और कितना बजे तक हमन ला स्नान करे बर मिलही, कितना भीड़ है। आप मन ला चलो वीडियो के माध्यम से आप मन ला दिखाथन, आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो। देख सकते हो गाड़ी मन कैसे लाइन से लाइन लगे है, का राजस्थान, का गुजरात, का कहाँ कहाँ गाड़ी नहीं आवत है। तो पता नहीं हमर छत्तीसगढ़ वाले मन ला, हमन ला कब तक के एंट्री मिलही प्रयागराज में, और कब तक के हमन नहाबो। आज महाशिवरात्रि के आखिरी स्नान करबो कि कहाँ संगवारी हो, लेकिन पता नहीं रहिसे इतना ये हो जी, है नी। चलो ठीक है, देखथन जो भी भगवान महादेव के जो भी कृपा होही, अगर ओकर मर्जी होही तो आज नहा लेबो, कुंभ स्नान कर लेबो, नहीं तो फिर जाबो घर में बाल्टी में नहाबो। नहीं, नहीं, बुलाए भगवान है ना, तो हमन ला नहाए बर ही बुलाए, इतना दूर बुलाए तो किसी फालतू बुलाए का? नहाही के ही बुलाए, 12 बजे से पहले नहाबो, हमरो स्नान हो जाही, है ना? चलो संगवारी हो, फिर बने रहो वीडियो में, देखथन आगे कितना भीड़ है, कितना पहिली हमन ला रोकही, कितना किलोमीटर पहिली हमन ला गाड़ी छोड़े लगही अउ पैदल जाए लगही या कैसे का व्यवस्था रही, तो आप मन वीडियो में बने रहो, आप मन ला वीडियो के माध्यम से दिखाबो आगे, है ना। संगवारी हो, फाइनली हमन प्रयागराज के गेट पार कर चुके हन अउ संगवारी हो मात्र 15 किलोमीटर बचे है। मोला बहुत खुशी होत संगवारी हो कि हमन इतना अंदर तक आ चुके हन संगम घाट की ओर। यमुना द्वार हरे संगवारी हो, देखो एकदम जबरदस्त। अउ हमन इतना अंदर तक आ गए ना, हमन ला यकीन नहीं होते। मोला तो लगत रहिसे कि हमन ला बहुत पहिली रोक दिही, लेकिन मात्र 15 किलोमीटर बचे यहाँ से संगम घाट। अउ अब तो मोला लगथे कि हमन एकदम अच्छा से पूरा अंदर तक गाड़ी ले जाके नहा सकते हैं। संगम घाट ये तरफ है ना? कति है संगम घाट? संगम घाट ये तरफ है अउ गाड़ी नहीं जान देवत है, तो यही तरफ पार्किंग कर लेथन। सुन ना, नहीं, एंट्री नहीं है, एक काम करो, गाड़ी यहीं रख दो पार्किंग में, आसपास में। भाई, क्यों जा रहा है वो सीधे सीधे? हाँ, ओकर बाद भले पैदल आ जाबो, कोई दिक्कत नहीं है। ये पार्किंग में हमन अब गाड़ी रखबो अपन। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन पार्किंग में, अउ गाड़ी पार्क कर चुके हन, अउ अपन कपड़ा वपड़ा लेके जाबो यहाँ से। ज़्यादा सामान नहीं लेके जान, सब सामान यहीं छोड़ के जाबो, बस जो टॉवेल वगैरह है, अउ हाँ, टॉवेल वगैरह लेके जाबो, अउ वहाँ जाके नहा के आबो, ओकर बाद फिर बाद में चेंज वेंज करत रहबो, है नी? है नी संगवारी हो? तो कपड़ा वपड़ा निकालत हन अभी, ओकर बाद चलथन नहाए बर, कुंभ में स्नान करे बर संगवारी हो। मजा आ जाही आज, मोर दिल खुश हो गया एकदम। रात भर सोए नहीं हों संगवारी हो, आधा मतलब मैं चला हूँ गाड़ी 5 बजे तक सुबह, ओकर बाद एती बर ये चलाइसे परदेसी भाई ह, एकर सेती हमन पूरा रात नहीं सोए हन, पूरा रात जगे हन, एक कन भी ऐसे झपकी नहीं ले हन। ये मन सोए हे, ये मन ह, प्रियांशी, गीता मन ह, दीदी मन ह। अब नहाए वहाए के बाद भले आराम करबो। त चलो चलथन। जात हन संगम घाट की तरफ। ये देखो, गीता है मोर साथ, अउ ओती बर दीदी है, अउ ये तरफ मैं हूँ, अउ पीछे प्रियांशी है, अउ परदेसी अउ लइका मन हावय दोनों झन। तो चलो चलथन। तो संगवारी हो, अभी हमन ला चलना है 3 किलोमीटर संगम घाट बर, है नी? अब ये देख सकते हो, कैसे लगत, मजा आथे, है ना? तो संगवारी, हमन 3, 3.5 किलोमीटर चलबो अभी यहाँ से संगम घाट के लिए। अउ ये दीदी भैया मन भी हमन साथ, टोटल हमन आठ झन हन, दू झन लइका अउ छह झन बड़े। तो लेथन संगवारी हो हमन। का लेथे? नारियल? नारियल तो लाए हो का जी तुमन ह? हैं? नारियल तो लाए हो का, नहीं लाए हो? तो लेत हो का? नारियल कतना बोलत हे? 20, 30 रुपये। ये तो 30 है ना, वो तो 20 में लगा हुआ। संगम में नहाना है ना? हैं? कि ऐसे ही नहाना है? हाँ। हाँ। हाँ, ओ पार है यार, मेन संगम। वो देख, भीड़ देख, भीड़, भीड़ देख ओ पार, बाप रे। संगवारी हो, देख सकते हो, मैं दिखात हूँ आप मन ला जूम करके, भयंकर जूम। संगवारी हो, देख सकते हो, ये हरे संगम, ये तरफ से गंगा मैया आथे और ये तरफ से यमुना मैया। तो गंगा यमुना के संगम है यहाँ पे, यहीं पे हमन नहाबो संगवारी हो संगम में। देख सकते हो, लाखों के लाखों भीड़, आदमी नहात यहाँ पे, है ना जी? हाँ। चेंजिंग रूम भी है, देख, तो देख, चेंजिंग रूम भी बनाए हे रे, है नी? तो चलो संगवारी हो, अब नहाथन हमन ह। मैं आप मन ला दिखाए के कोशिश करत हूँ। यहाँ लाख के लाखों आदमी यहाँ नहाथे, देख सकते हो। ये देखो। हाँ, ये है संगम। संगवारी हो, अब हमन जात हन नहाए बर। का पता जगह मिली भी कि नहीं, देख सकते हो एकदम भीड़ है। मजा आ गया एक नंबर। रुको ना बेटा। पूजा करेंगे। जय गंगा मैया। वीडियो बना रहा हूँ, वीडियो फोटो तो लगा। हेलो। बुला ले उला। ओ पारा, ओ पारा। जोड़ी माना, जोड़ी माना। देख भैया, परेशान है। देख, अब अपने पानी, अपने पानी ये बस इधरे भर ले। लेबो, लेबो, पहले पानी। भाई का दीदी बंद कर। बंद कर दे, चलो। तो संगवारी हो, फाइनली हमन नहा चुके हैं, जैसे कि आप मन देखे हो वीडियो में, मस्त एक नंबर। अउ अब माहौल देखो यहाँ के, रात के माहौल। ए जी, काय? नहाए हस? हाँ। मस्त। मजा आ गया, एकदम आनंद मिल गया। अब ते कैसे पूरा एकदम ढीला ढाला पहिन लेस यार? फिटिंग होई कि लाले रहे, लेकिन ढीला हवे। अब ये का लेगत हस? ये का लेगत हस? जल। गंगा जल? गंगा जल। इतना सारा? इतना सारा। बाप रे। देख कैसे पोछत लइका में सियाड़ी है। चलो, एक नंबर आत यार, वीडियो फोटो एक नंबर। देख तो, है नी? एक नंबर आत नी? हाँ। माला उला ले। हाँ? तो संगवारी हो, हमन खात हन गुपचुप। मस्त, ये देख सकते हो, ये। ओए हीरोइन, क्या खा रही है? अब मोर नंबर है, पूरा फ्लेवर के साथ था ना। संगवारी हो, मस्त है ना, एक नंबर, तीन चार फ्लेवर के देथे। चावल खाबो का? का खाबो? चावल। खाबो। तो संगवारी हो, सब झन के हालत खराब हो चुके हैं, चल चल के, चल चल के। हालांकि इतना भीड़ नहीं है, मगर बहुत दूर से चलते हुए आत हन ना, तो सब थक गए हैं। मेन बात, सुबह से कोई कुछ खाए नहीं है, वो सबसे ज़्यादा, और कोई सोए भी नहीं है। मतलब कल रात से एक बार भी कोई ढंग से नींद पूरा नहीं ले है, एकर वजह से अउ ज़्यादा सब परेशान हो गए हैं, थक गए हैं। तो सबसे पहले तो हमन कुछ खाबो, ओकर बाद फिर कस के 2-3 घंटा आराम करबो, सोबो, ओकर बाद ही यहाँ से निकलबो जहाँ भी जाए बर हो। तो चलो, आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो। और यहाँ बहुत ट्रैफिक जाम हो गए है। तो संगवारी हो, हमन मस्त नहा वहा के कुंभ में अब जात हन कहाँ? हमन जात हन अयोध्या मंदिर के दर्शन करे बर, अयोध्या श्री राम मंदिर। तो अभी निकल गए हन यहाँ से, बाकी हमन यहाँ से अभी देखथन कौन सा रूट से हमन निकलबो। संगवारी हो, देख सकते हो, ये ना यमुना ब्रिज हरे, यहाँ के यमुना नदी के ऊपर से बने हे, एकदम मस्त। काय लोहा वोहा ज्यादा लगे हुए ना, एकर सेती दिखत नहीं।